मंगलवार के गोरुबथन ब्लॉक कर तोदे गांव में आनंदपुर वर्सेस तोदे कर बीच सेमीफाइनल फुटबॉल मैच खेलल गेला। खेला के आयोजन कर रहे नाभा जागृति मंच। खेला में दोनों टीम कर बीच जबरदस्त टकराव देखे के मिले कर बाद दोनों टीम कर तरफ से एक एक गोल करे सकलक। आखिरकार मैच पेनल्टी तक गेलक। आनंदपुर टी स्टेट कर कीपर सरोज राय 3 ठो बॉल सेव कर के अपन टीम के फाइनल में प्रवेश करे सकलक, साथ ही साथ मैन ऑफ the match भी अपन नाम करे सकलक।